हुआ कि नहीं? हो गया सरदार। शाबाश। आपने जैसा कहा था मैंने वैसा किया। शाबाश राका, तू मेरा नमक सच्चा है। सरदार, लड़की की नाम है अनुसुईया। वाह, क्या खूब नाम है। अनुसुईया। अनुसुईया। हाँ सरदार। और रहती कहाँ वो? वो हमारे बगल वाले गांव। बगल वाले गांव? हाँ। कौन से गांव? रामगढ़। रामगढ़? हाँ सरदार। ये साली इतना दिन तक छुपी कहाँ थी? हैं? अबे राका! सरदार। तू हर रोज रामगढ़ जाता था ना? हर रोज। लेकिन कहाँ छुपी थी वो? तो उसको मैं क्या जानूं कहाँ छुपी थी? तो क्यों जाता था तू? क्यों जाता था तू? तो मैं लड़की देखने जाता था। तो? मैं तो मउहा के चक्कर में। चुप है! मउहा वाला। राका। सरदार। ये हमारे पड़ोस वाले गांव में इतने दिन तक छुपी थी। राका, चल, उसे रामगढ़ से उठा कर लाएंगे। अगर रामगढ़ वाले कोई नजर उठाकर देखा, तो रामगढ़ को आग लगा दूंगा मैं, बर्बाद कर दूंगा। आग लगा दोगे, बर्बाद कर दोगे? हाँ। एक लड़की के चलते? हाँ राका, हाँ। वाह, वाह। क्योंकि पहली ही मुलाकात में उसने मेरे मुंह पर थूकी है, मेरे गाल पर तमाचा मारी है और मेरे हाथ को काट कर चली गई है। मैं उसे अपने हवेली नहीं लाते तक चैन से नहीं बैठूंगा मैं। तो अब क्या करेंगे? राका, चल, रामगढ़ जाएंगे। चल राका। अब रामगढ़ भूल जाओ। क्यों? क्या करने जाओगे? अबे, वो मेरे इलाका में आता है। हाँ, इलाका में रहते क्या हुआ? वो लड़की आपको नहीं मिलने वाली। क्या बोला रे? हाँ। क्या बोला राका? वो लड़की नहीं मिलने वाली, क्योंकि वो चाहे पाताल में भी रहे, उसे मैं ढूंढ के लाऊंगा। ए, आज उसका बाराती आ रहा है, कहाँ से पाओगे? I mean शादी। हाँ। नहीं राका, नहीं। अगर वो लड़की नागराज की नहीं हुई, तो समझ जा किसी की नहीं होगी वो। काट डालूंगा मैं उसे। जो उससे शादी करेगा ना, पूरे खानदान को काट डालूंगा मैं। तो उसके खानदान वाले क्या बिगाड़े हैं? मार डालूंगा दूल्हा को। ए, बाबा रे, दूल्हा क्या बिगाड़ा है? उसको मारोगे? मैं कुछ नहीं जानता, सिर्फ मुझे अनुसुईया चाहिए, हर किसी भी हालत से। देखो, अनुसुईया के पूरे खानदान को मार दो, चलेगा, लेकिन दूल्हे को मत मारना। क्यों? क्योंकि वो मेरा दोस्त है भाई। तेरा सगा संबंधी लगता है वो? वो दोस्त है, दोस्त, एक साथ पढ़े लिखे हैं बचपन से। पढ़े लिखे हो? हो। राका? उसको मारेगा? राका, हाँ। आजा, इधर आ। और नजदीक आ, और नजदीक आ। राका, सर। तूने मेरे काम को और भी आसान कर दिया। आसान कर दिया? हाँ। वो कैसे? अब तू बारात जाएगा। तू अपने दोस्त के साथ बाराती जाएगा तू। हाँ, बारात जाऊंगा। और? दारू मद मउहा पी के खूब नाचूंगा। चुप है। तुझे दारू के लिए नहीं बोल रहा हूं मैं। तू बारात में सम्मिलित होना और तेरे दोस्त को इतना भड़का देना, इतना भड़का देना कि वो लड़की के ऊपर नजर उठाकर ना देखे। भड़का देना है? हाँ। ताकि उससे शादी न करे। बिल्कुल। उसके बाद रही सवाल अनुसुईया की, फिर देखना राका, मैं उसे शादी मंडप से ही उठा कर लाऊंगा। ठीक है। अगर ये काम नहीं हुआ तो मैं तेरे इस दोस्त के साथ साथ तुझे भी जान से मार डालूंगा। हाँ, तो मैं काम करूंगा। तो ठीक है राका। जा। बाराती कब आए ये? आज। तो जा जल्दी, तू सम्मिलित हो जा और आधे रास्ते पर ही तेरे दोस्त को भड़का दे। हाँ। उस लड़की के लिए तू भला बुरा जितना भी बोलता है तू कर, लेकिन किसी भी हालत से मुझे वो लड़की चाहिए। ठीक है, जाता हूँ। ए, ये तोर ससुरार हे। हैं? ये तोर ससुरार हे। ये ससुरार हे? हाँ, ये गांव हर तोर ससुरार गांव हे। ये घर के छौनी छौना नहीं है दादा। ए हर तोर ससुर घर हे। ये हरे। ए हर देख। ये दरवाजा हरे। अब बोर्ड कैसे दिखत हे? ओ, किराया घर, किराया। गेट हे। अरे, किराया नो हे, खुद के मकान हे। खुद के। ये जगह चुपचाप देख, एक बात खड़े रह। दादा, आ गे ने, ते घर अंदर जा, मैं तालाब ले आत हूँ। ए, ए! ते जा ना। कहाँ जाबे ते? मैं तरिया जा। ए, तरिया काबर जाबे? हेलो। हमन बरतिया आए हन, त यहाँ चुपचाप तोला रहना हे। हमन ला परघिया के लेगही, परघिया के लेगही। परघिया के लेगही? हाँ। कैसे वो? का गेड़ा में? हाँ, का हे बता? बराती आगे त ऐसे लागथे। हाँ, बराती आगे। फटाका वटाका बाजत हे त कहिथंव। जा ना त बीड़ी माखुर दे के आ जा, पानी कांजी। मैं जात हूँ। हाँ। अउ ते नोनी ले जल्दी समराव ये कर बर का। लइका मन ला बुलाव। हाँ, ले ना, मैं बुलावत हंव, ते जा तो पहिली पानी वानी दे के आ। हाँ। हेलो। किसी भी सज्जन व्यक्ति का स्कूटी की चाबी गुम गया है, हमारे माइक सेट के पास जमा हो गया है, जिस किसी का हो आकर चाबी ले सकते हैं, स्कूटी का चाबी। धन्यवाद। समधी महाराज। हाँ, समधी महाराज। राम राम, राम राम। सीताराम भाई। और अच्छा, अच्छा। हाँ, आप मन तो अच्छा, अच्छा हो। हाँ। तो कौन बराती आए हन? अच्छा। हमन मन। अब आप मन ला तो फोन लगाए रही। कहे बर नहीं लगे, सब मालूम हे जी। तो जल्दी हमन ला सीताराम समधी। या। ए। कोन तोर समधी हे? अउ ते कहे तो। मैं तोर समधी हंव? हमर बाबूजी कहे तो। अरे तोर बाबूजी के समधी हंव मैं? तोर समधी हंव? अरे तोर ससुर हे। आय? तोर ससुर हे का? ससुर हे? हाँ, पाँव पर दे। यार। हाँ। ए, तेरे लड़वा टूरा। पाँव परों गा? तोर मर्जी हे गा, तोला पाँव पर कहेंव त परबे। कबे तक तो गा? अरे पाँव पर। हाँ? बरकसी। ले पाँव परत हंव। हाँ, खुशी रह बेटा। हाँ। ए, मोला बेटा कथे गा। बेटा नहीं कही तो का कही? हम मोर दाई ला का कही? या। तोर दाई बने हे? हाँ। दादा। ए? दाई ला पूछत हे। ओइसे नहीं होय बेटा। आय? पूछथे का, हाँ? बेटी दे के बेटा पाथे। बेटा ओकर बेटी ला तोला देथे, हाँ। तो ते ओकर बेटा हस। अरे। समझे? हाँ, तोर? मोर समधी। मैं तोर का हंव? ते मोर बेटा हस। हाँ, ओकर? ओकर भी बेटा हस। दू ठन बाप। ईमान से मत, रेखा। मत पूरा। त महाराज, मैं लइका मन ला भेजत हंव। हाँ, हाँ। अब बैठो। हाँ। क्योंकि बीड़ी पियत रहो तो आप मन। ठीक है, ठीक है। आओ, बैठो, आओ। चल बैठ यहाँ। नोनी मन। यहाँ बैठ, मर खा खुश रहो बेटी। ऐसे बैठे बोले। खुशी रहो। या, या। एती देखो, आगू कर। बरात आगे। बराती आगे हे, जा परघा के ले आना। अरे बेटा। बराती ए। आगे। मत करियो, ए, जल्दी। उठ, उठ। कहाँ पर का बैठे हो? उठ, दूसरा बैठे। अब कैसे बैठे? हाँ? या। चल बैठ। यहाँ बैठ। हो। अरे ध्यान है। दीदी, का होगे? इमन हरे कस लागथे, हाँ? ए, ए मन हाँ, कोन हे? इच मन हरे या। इच मन हरे ना? ये आथे ते मन कोन हे? ले चलो। ले चलो, जाबो। कैसे कहे? ए मन कोन हे? तोर सारी हे। मोर सारी हे? हाँ, तोर सारी मन। की मन? कैसे करे? लाली भाजी खावन। ए, मैं लाली भाजी नहीं खांव। ओमन चेता दे। बचपन ले नहीं खाए कदे। ओ, अरे। खोटनी भाजी, चेंच भाजी आनी तो आने। नेंग करे आत हे। हैं? नेंग करे बर। हाँ। चलो, नेंग करे आत हो ना? ए, पाथन जीजा। ए, जीजा कथे, मैं मर गे हंव। अरे, कइसे कथे या? अरे, बइठे कुर्सी में देखत नइ हे, जीजा कथस। मैं मरहा हंव का? ले पाँव परत हंव भांटो। हाँ, ये बने कही दे बाजू। अई पाँव परत हंव भांटो। हाँ, बने बने आत हस। वो टूरी बढ़िया दिखत हे का? ले भांची मन, कौन नेंग करो? ले चला, लाली भाजी खाओ। ले चलो। का भाजी खवाबे? लाली भाजी। ए, लाली भाजी नइ खांव मैं। त का भाजी खाबे? खोटनी भाजी। चेंच भाजी नइ खास? हैं? चेंच भाजी नइ खास? हाँ, चेंच भाजी हे। हाँ, बोले दे। नेंग करबो गा, नेंग। हैं? नेंग करबो। हाँ, करो ना। कइसे करो? नदिया तीर के पटवा भाजी, पट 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 करती रे। नदिया तीर के पटवा भाजी, पट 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 करती रे। आए रे बरतिया मन, पट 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 करती रे। आए रे बरतिया मन, पट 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 करती रे। कोन पट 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 करत हे रे? हैं? कोन पट पट पट? भांटो। कुर्सी बैठे हो, देखत नइ यार। ए, ए। पट पट पट। उठा दियो, देखबे। का होत हे? हमन मटमटात हन। अरे, ओमन के गाय के नेंग हे। चुपचाप हम बइठे हे। अरे, ओमन के गाय के नेंग हे रे बाबू। ओमन के गाय के नेंग हे, त अउ बछवा नेंग हे। या, या, चुपचाप बइठ। हाँ, तो बइठ। मट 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 कही। अरे, बइठ, चुपचाप कहे दे ओमन ला। ये बइठना का कइसे कर सकते हैं? हमन मटमटात हन। भात रांधिन साग रांधिन पसिया पसाइन रे। भात रांधिन साग रांधिन पसिया पसाइन रे। दुल्हा डउका के मेचा मा हँसिया धराइन रे। दुल्हा डउका के मेचा मा हँसिया धराइन रे। या, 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 या। कर मेचा मा हँसिया धराइन रे। ए। हैं? हँसिया धर मोर मेचा बाछी। ए मोर इज्जत ला लिही। ते मारी देबे का गा? ए टूरा रे मोर इज्जत ला लिही। अरे। मेछा में हँसिया दँताही। मारे बर काबर होता? हाँ, अइसे मेछा में हँसिया दँताही। अरे ओमन के वइसने गाय के नेंग हे। गाय के नेंग हे। चुपचाप ते। हम भी गाबो। अरे ते भी गाबे। गाना गा। खाए बर मखना पिराए बर पेट रे, खाए बर मखना पिराए बर पेट रे, का लइका होई टूरी हँसिया के बेंट रे, अउ रापा के बेंट रे, अउ कुदारी के बेंट रे, बसुला के बेंट रे। अब नहीं जाना, हैं? अइसे कइसे? हैं? दरबीर दरबीर आए बरतिया कोठा मा ओरियाए रे। दरबीर दरबीर आए बरतिया कोठा मा ओरियाए रे। कोठा मा तो भुतड़ी चाबे, खपरा मा गोठियाए रे। कोठा मा तो भुतड़ी चाबे, खपरा मा गोठियाए रे। काकर भुतड़ी चाबे हे? हैं? कइसे काटथे दीदी? खपरी में खुंचियाए हूँ मैं। कोन जरिया? खपरी में खुंचियाए कहा था। अरे, वइसने कहाथे। हाँ, वइसने कइसे कहेगा? तोला मैं पहले ले चेताए रहेंव, चुपचाप रह। हाँ, हम भी गाबो। ए, अउ गाबे। दूल्हा डउका के दाई हर का बूता करत हे, वो का बूता करत हे। ए, ए! कइसे कहाथस? कइसे? तोर दाई के इज्जत ला दे ले होथस। दूल्हा डउका कहाथस, दुल्ही डउकी होले कथे। दूल्हा डउका कहे? हाँ। तो ओला पहले नहीं बताते। देख ना। दुल्ही डउकी के दाई हर का बूता करत हे, ओ का बूता करत हे, चूल्हा ला दुल्हा बनाथे, समधी ला लाजे सरम नहीं तो लागे, समधी के लाजे ऊपर बाजा बाजे, बाजे, लाजे ऊपर बाजा बाजे, टूरी के लाजे ऊपर बाजा बाजे। बस, अभी बढ़िया गाए हस। हाँ। चलो, भांची मन, लेकर। चला, चला, चला। ले चल गा। ए, कइसे करत हो? ए भांटो। ओए। हमर मन के नेंग ला दे। ए, का नेंग? आई लाली भाजी खवाएन तो गा। ए, मैं कहाँ खाएंव लाली भाजी रे? दे गा 3000 हम। ए, ए, दादा, ए मन ला उठा ना गा, मोर गड़ हरू करत हे। अरे, भांची मन, उठा, उठा, उठा। पैसा कतका चाहिए? 3000। 3000? हाँ। ठीक है, मैं देता हूँ, उठाओ। उठ जाओ, उठ जाओ। कहाँ जाबे? उठे तो कहाँ जाबे? छोड़ ना गा। आ, ना, ना। आ, बैठ, बैठ, बैठ। हाँ, बैठे तो रह, का ए भाग? भांटो, मोर कनिहा टोर दे रहे दई। हाँ, पट्टी बंधा डाल दे। चलो भांची मन। ले चला, चला, चला। हैं? घर चल, घर। ए दादा। ए। ये मेरे इसने करिए, घर में किसे करही रे? अरे कुछु नहीं करे, चल। हैं? कहीं नहीं करे, चल। लेगा से धर के आ, मोर तीरे तीर आ। आ, मोर तीरे तीर आ। ए, दोस्त! दोस्त! ते कहाँ जी? वाह! हैं? मैं हाँ? हाँ? अरे, मैं यहाँ 5 साल में पटवार हों रे भैया। यहाँ? तो? पटवारी करत हस? पटवारी जी। ओहो। अउ ते कैसे? वाह, पगला, मैं बराती आए हों। बरातिया? हाँ। काकर यार? मोरे बरात रे भाई। तोरे बराती? मोला पता नहीं रहिस यार, नानपन के शादी कही था, मत जाते। दूल्हा डौका तहीं हरस? हाँ। अरे यार, तभो ले खबर नहीं करे यार। अरे कैसे करबे अब, तुरंत हो गया ना। अच्छा। हाँ। लेकिन एक बात सुने हों यार। क्या बात? तैं ह जे लड़की से शादी करना चाहत हस नहीं? हाँ। वो लड़की के आदत व्यवहार ठीक नहीं है भैया। लेकिन हड़िया में खाथे। हड़िया में नहीं यार। हाँ? अरे ओकर सेटिंग हवे, सेटिंग। सेटिंग है? ता? बढ़िया है। सेटिंग है बढ़िया। हाँ, तो सेटिंग बढ़िया नहीं है तो का जी? अरे फंसे हे, फंसे हे। फंसे हे? हाँ। त ते देखे तो नहीं हेर देते? तोला समझाओं रे। तोला हेर देना रहिस ना भाई। अरे मोहब्बत, मोहब्बत। अरे मोहब्बत तो गाड़ी के तुमी में न थे रे। जा, चला बे, जा। सही बात ला बताए ले इंसान ह। ऐसे कथा यार। अरे दूसर लड़का ला प्यार करथे। दूसर लड़का ला प्यार करथे? हाँ। अउ मोला? तोला कहाँ के प्यार करही वो? दूसर लड़का प्यार करथे। अउ सुन, हैं? अगर वो हा हाँ। तोला जहर दे के मार दिही त? हमर घर जाके? हाँ? कैसे करबे? मैं मर जहाँ त मोर दाई ददा मर जाही। त? हैं? तेकर ले शादी झन करो। ए! त हमर बाबूजी संग में आए, बराती आ गए ना, शादी करके नहीं लूँ त कैसे होही? सही बात है यार, सम्मान वाली बात हरे नहीं, हाँ, अपमान हो जाही। इज्जत बचा जाही। एक बात हरे, हैं? ते कभू वो लड़की ला देखे है? नहीं। नहीं देखे है? हाँ। अउ वो लड़की तोला कभू देखे है? नहीं। हाँ, तो बन गे रे भैया। कैसे? ते मोर कहा मान, मैं जैसने कहूँ वैसने करबे नहीं, कैसे? तोर जिंदगी बच जाही। कैसे करूँ? ते लड़की ला शादी करके ले जा। ले जा। ओकर बाद घर जाही नहीं, ओकर तीर ले झन जाबे। ओला देखबे नहीं, ओकर से बात नहीं करबे। गोठिया भी नहीं। तो के तीर तोर घर में रही? मोला गोठिया नहीं, मोर तीर में नहीं आ, मोर कर रहे नहीं कहीं भागी। भागी? क्या बात? तोर जिंदगी बच गे। बन गे, नहीं तो फिर जहर मिला के मार दे। ये दादा, मैं नहीं, मैं मोकर तीर में नहीं जाऊँ दादा, मरे। हाँ। अच्छा, ठीक। तो खाना खा के जाकर रुक। ना, हाँ, अभी से खा के आ गो मैं। ऐसे का? तो। अच्छा। दे। हाँ, हाँ। नहीं, जा, जा, तीर में नहीं जाओ, जा। अरे, ते मोर दोस्त है, बता दे भाई, मोर इज्जत रख दे। बन गे, जा। अरे, कोन हो? ए, हमर मोर दोस्त है का? तोर दोस्त है? हाँ। का बोलत रहिस? ओ, कैसे बराती आए हे त मोला खबर नहीं करे कहा थे। तो नहीं रोके रहते? ओ, नहीं रुको कहिस, अभी खाए हों कहिस। अच्छा, तो चल बेटा घर डहर। चल। ए दादा, ते चल ना। ओए, कहाँ चल दे रहेगा? खोजा दे। ए, मोर दोस्त। अरे चल। कहाँ जाबो? घर। बेटी अनुसुईया, एक बोल ना बाबूजी। हेलो, एक बात तोला कहना चाहत हूँ। हाँ बाबूजी। बेटी, हेलो। हेलो। बेटी, दमांद छोकरा हा दिमाग के कमजोरी हे, जान के तोला देत हन बेटी, अउ तोला भी पता हे कि लड़का के दिमाग नहीं हे कहिके। तो ते शादी होके तो जात हस बेटी, मोर बात ला अच्छा ढंग से सुन ले अउ गांठ मार के ते रख ले। हेलो। बेटी के धन हर पराय धन बेटी। आज हमर घर से ते बाहर हो गए, तोला रखे के होतिस, मैं रखतेंव। आज ते पर घर में जाके बेटी, हेलो। ओकरे घर ला, ओकरे कुल ला ते तारबे। तो माँ, ते मोर माँ अस, ते मोर बेटी अस, ते मोर हर कुछ अस। मैं तोला समझा के कहत हों बेटी, देख, एक तो लड़का के दिमाग नहीं हे, जोजवा हे, वहां जात हस, कुछ भी तोला तकलीफ आही, लड़का मारही या पीटही, कुछ तोला तकलीफ होही, बेटी, ओला समझाए के कोशिश करबे तोर तरफ से, और वहाँ तोर माटी एक मुठा पड़ना चाहिए, तोर हाड़ा वहाँ गड़ना चाहिए। ते भाग के मत आबे बेटी, मोर 10 अंगरी के तोर विनय हे। बाबूजी, ते का तोर बेटी ला अड़ही समझथस बाबूजी? बाबूजी, नानपन के मोला पोसे हस, पाले हस, मोला कहीं चीज में ते कमी नहीं करे हस बाबूजी। बाबूजी, ते 10 के आदमी हस, मैं का नहीं जानत हंव? बाबूजी, ए तोर बेटी ए, ए अनसुईया हरे, भले अपन जान चल दिही, लेकिन तोर सर ला कभू नीचा नहीं होन देंव बाबूजी। तैं चिंता झन कर, जइसे तोला बाबू बरोबर जानत हंव, मोर दाई ला दाई बरोबर जानत हंव, मोर सास ला मैं बाबू बरोबर जानहूं, अउ सब झन ला चला बुला के लेगहूं बाबूजी। ठीक हे बेटी, बहुत बहुत धन्यवाद बेटी तोला। मैं सोचे रहेंव ओइसने आज मोर बेटी तैं सती अनुसुईया निकले। ले जा बेटी, अपन के सास ससुर ला मान के चलबे। अच्छा मान व्यवहार देबे बेटी, अपन के दाई ददा जइसे मानबे। चलो नोनी, जल्दी निकलो बेटी, चलो। जाओ, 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 जयमाला पहनाओ ला। ए देखा। काय? जयमाला हे। हाँ? जयमाला हे। तो पिन्हा ना। या, तेहा दीदी ला पहनाबे। हाँ? दीदी ला पहनाबे तेहा। हाँ। ए दादा।